सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। छठ घाट के तैयारी के सीएम नीतीश कुमार लेलन जायजा। सभे घाट पर रहत पुख्ता इंतजाम। गृह मंत्री अमित शाह आज करतन भारत-बांग्लादेश सीमा पर नया यात्री टर्मिनल के उद्घाटन। महाविकास अघाड़ी में सीट बंटवारा पर अभियो हो रहल हे रस्साकसी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलका कि आदिवासी समुदाय के भागीदारी के बिना देश के विकास संभव न हे। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल आज आयोजित करत अपन 141वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन, जे दिवाली पर आधारित रहत। वैशाली के डीएम के अमर्यादित भाषा बोले पर राजस्व कर्मचारी सभे समाहरणालय परिसर में देलन धरना। पूर्वी चंपारण के खैरा टोला लौखना गांव के एक्के परिवार के चार युवक के गुरुग्राम में झुलसे से हो गए दर्दनाक मौत। बिहार के लोकगीत गायिका शारदा सिन्हा के तबीयत बिगड़ल, दिल्ली एम्स में हथ भर्ती। दुनिया भर के 22 देश में दिवाली माटी के दीया जरा के मनावल जाहे। ईरान के 20 गो ठेकाना पर इजराइल 100 गो मिसाइल से कैलक ताबड़तोड़ हमला। ऑस्ट्रेलिया में दूगो हल्का विमान अपने में टकरा गेल, जेकरा में 3 आदमी के हे मौत के खबर। बांग्लादेश के सड़क पर उतरलन हजारों हिंदू। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 531 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता उपसभापति खालिद हुसैन परदेसी आउ संचालन सहज कुमार कैलका। गुरुआ ऊपरडी मोहल्ला में धर्म परिवर्तन के नाम पर होयल हंगामा। गया जी सीता कुंड भीर श्री वेंकटेश्वर भगवान के प्रतिमा के कैल जाए अनावरण। गया जी में चोरी के घटना बढ़ल। मंदराज बिघा और कृष्णापुरी में है चोरी के खबर। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के बॉलर सेंटनर के आगे भारतीय बल्लेबाज कैलन सलेंडर। दोसर का टेस्ट 113 रन से हार के न्यूजीलैंड 70 बच्छर बाद भारत में टेस्ट जीतल। सुल्तान जोहार कप में भारत न्यूजीलैंड के हरा के जीतल कांस्य पदक। इंग्लैंड के अंतिम टेस्ट हरा के पाकिस्तान 2-1 से सीरीज पर जमा लेलक कब्जा। जहां तक मौसम के सवाल है, तूफान के चलते आज भी मौसम गड़बड़ रह सका है। कल से होयत आसमान साफ। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।